आ जा भैया, हमू मन बैठ गए दीदी मन सन। अउ का हे, कुछ दब गे का? ले आना चिखला, का होई रात को, हैं? ते कहाँ रहथस? मैं तो इहें के रहवइया हूँ। इहें के रहवइया? अरे। लागो नहीं, नहीं लेकिन। हैं? लागो नहीं ना? नहीं, लागस नहीं। हाँ? ये दाई ला घलोक लेगा, दाई बहुत देर ला बोलत हे। भिलाई वासी मन अपन जिंदगी कमाई ले पूरा खजाना खोल दी। अगर ये स्थिति अगर घर में हो जाती ना, अपन ना बहू ला, लइका ला, सबो ल बखान डारती, सब बोल झन आए हो। लइका ना, आधा झन धमतरी के। त भिलाई अउ धमतरी कनेक्शन कैसे हो गे? अरे, देखा तो, अइसन भक्ति हे कि भोले बाबा अगर भींग सकथे त हम काबर नहीं भींग सकन? एक हफ्ता हो गे, बेचारा पता नहीं कैसे बनात अउ खात होही, उही जाने। तो चलो, अउ आ जाओ आगे, अउ देखथन। अउ हमर दीदी मन भी बैठे हुए हे, ओमन भी कुछ बोलना चाहत हे, तो आ जाओ, वहू मन से पूछथन। आ जाओ भैया, हमू मन बैठ गए दीदी मन सन। अउ का हे, कुछ दब गे का? ले आना चिखला, का होई, अतका बेला तुमन बैठे त हमू बैठ सकथन। नहीं, झूठ बोल रहा है। त हमन अब आ चुके हन दीदी मन के बीच में, अउ दीदी मन ह हमन ला बहुत देर से इंतजार करिस, हमन ला बुलाइस, तब हमन आए हन, अउ ओमन से पूछबो कि एमन ह कितना दिन से यहाँ आए हुए हैं, कब से आए हो दीदी यहाँ? ये 6 दिन हो गए, 5 दिन हो गए, 5 दिन। 6 दिन हो गए, 6 दिन। 6 दिन से यहाँ आए हुए, कहाँ ला आए हो? धमतरी। सबो झन एके गाँव के हरो? हाँ। के झन आए हो? लइका ना, आधा झन धमतरी के। त भिलाई अउ धमतरी कनेक्शन कैसे हो गे? ये मोर भांची हे। भांची अउ मामी तो दोनों जना साठ-गांठ हो का हे पहली ले? ये क्या बोला तूने? पहली बात हो गे ओकर मन के फोन में, फोन में बात हो रही नहीं? हाँ। फोन का हे, आजकल ना फोन के कनेक्शन जो हे ना बहुत अच्छा हो गे हे। कोई कहीं जाना हे, एक कन कहीं भी रहिथे ना, काय साग बनाए, काय खाए, सबो ल पूछ डरथे फोन में, हे कि नहीं? तो हमन पूछत हो वैसने तो। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। हाँ, ये फोन जो आए हे ना, सब बर सुविधा हो गे। बाकी तो पहली फोन के यूज रहा हे, कामे बर रहा हे कि काय हे, कहाँ जाना हे, कहाँ आना हे। आज ना एक ठन बात ल घलो फोन में बता सकत, तहू मन बतात हो इसने। हाँ, हमू मन बताथन। हे नहीं? मोर भांची हे, आ रहिस हे मोर घर, अभी एक दिन पाँव नहीं रखे। हाँ। यहाँ आवे हे 6 दिन से। अच्छा। अब 2 दिन से आराम करी मोर घर में। अच्छा, यहाँ जाए के बाद 2 दिन अउ काम गई। आराम करी। भांचा ला बना कोन देत होही वो? आई? भांचा ला? वो कथे, अभी छुट्टी दे दे हो कथे। भांचा हा छुट्टी दे दे हे, एक हफ्ता हो गे, बेचारा पता नहीं कैसे बनात अउ खात होही, उही जाने। मामी घर नहीं आन, हम सीधा शिवराय के नाम से आन, सिल्होर में हम ये सुनत नाम से हम लोग बहुत अच्छा लगत हे यहाँ आके। हाँ। कोई चीज के कमी नहीं है। हाँ, हाँ। सब चीज भरपूर है, बाबा सब पर फाड़ के दे दे है, खाली हाथ आ रहे हैं, झोली भर के जात हैं। जात हैं। जैसे बतात हे मन खाली हाथ आ रही तो झोली भर के जात हे। अब मैं खुदे एकदम ना बका गे हूँ, काला पूछो तैसे लागत हे मेरे को। पूरा इच्छा पूर्ण हो गए, आगे भी बाबा पूरा करते रही। हाँ, तो पूरा एमन हे ना दो ठन बैग लेके आए रहिस हे, लेकिन ना मन में चार बैग भर के जात हे, हे कि नहीं? चार नहीं भैया, पूरा खजाना लेके जात हे। हाँ, देख खजाना, देखो भैया, जात जात सुरक्षित से जाओ, खजाना चोरी मत हो जाए। भिलाई वासी मन पूरा खजाना अपन बाबा साथ में तो क्या फिकर है? बाबा साथ में हे तो का फिकर हे? ये दाई ला घलोक लेगा, दाई बहुत देर ले बोलत हे। भिलाई वासी मन अपन जिंदगी कमाई ले पूरा खजाना खोल दी। खजाना खोल दे का दे। त दाई तोर जिंदगी में काय का परिवर्तन होए हे? का हमर जिंदगी में बहुत परिवर्तन होए हे। त का एक आध ठन बता ना किस्सा अपन। मोर कुछ दुख आथे वो हट जथे। कैसे हट जथे? मैं एकर नाम लेथों, मैं बराबर त बताबे कते में दर्द होत होही, त ऐसे छू के भगवान के नाम लेते तोर दर्द गायब हो जाए। मोर नोनी बाबू के व्यवसाय कम होथे, ओला मैं हा वो पूर्ति करथे। का व्यवसाय करथे? धंधा पानी कुछ काम करथे तेला। धंधा पानी के? हाँ। चलो तो हो गया, आप मन के खतम करथन अब इंटरव्यू ला, आगे भी लेथन सबके। त आप मन से बात करके अच्छा लगिस। त हमन ह थोड़ा से आगे बढ़े हन अउ हमर एक झन दाई मिल गे, जेला ये कंफ्यूजन हे कि लेमन चाय होथे कि लेमन टी होथे। त हमन ओकर से बात करथन, चला आ जा भैया, आ जा, आ जा, सुनथन ओकर बात ला। त दाई, कोन ह तोला लेमन चाय पिला दिस वो? अभी जब पिलाइस हे बेटा मोला लेमन चाय पिला दिस? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अरे दाद रे भैया, सुन सकथो, बहुत दुख के बात हे कि लेमन चाय पिला दिस हमन ह। अरे, कहना क्या चाहते हो? हाँ। अइसे कथे, "अब्बड़ कन ले पी ले, पी ले।" नहीं बेटा, मैं एकेच कन पीहूँ, अइसे केहूँ। नहीं, वइसे होय बर अच्छा होथे लेमन टी। अच्छा होथे ना? हाँ। तो मैं केहूँ, "एक कन पीहूँ बेटा, ज्यादा नहीं पीहूँ, सियान मनखे," अइसे केहूँ। है ना भाई? हाँ। अच्छा, अउ त हमन ह दाई ल बता देथन, अउ लेमन चाय ह अच्छा होथे पेट के लिए, गैस नहीं बने ओमे। हाँ। बाकी दूध चाय पीबे ना त अलकरहा गैस बनथे। हाँ, हाँ, हाँ बेटा, बहुत। अउ जानत हो, सियान आदमी तो गैस के तकलीफ बताए के जरूरत ही नहीं है। हाँ, हाँ, बिल्कुल। आजकल तो नान नान ला हो जाथे। हाँ, हाँ, नान नान ला हो जाथे, सही बात बोले। अरे, हमन सही बात बोलथन, वो हंसी मजाक वाले वीडियो बनाथन। तो बना ना, मैं बतात हों ना तोला। अब पंडाल में हमन आज ना रात को है। ते कहाँ रहथस? मैं तो इहें के रहवइया हूँ। ते इहें के रहवइया हस? अरे। लागों नहीं, नहीं लेकिन। हैं? लागों नहीं ना? नहीं, लागस नहीं। हाँ? ते ह ना सीहोर के लागथस। Oh my God! Wow! ऐसे का? देखा दे भैया, मैं सीहोर वाले हो गया हूँ, आज ले सीहोर वाले बाबा के शरण में जाऊंगा, वहीं रहूँ महूँ, हाँ। त मोर ऊपर सीहोर वाले बाबा का आशीर्वाद बने रहे। और सीहोर वाला कस बेटा। आओ। हाँ, त ये हमन ला दाई हमन ला आशीर्वाद देथे, हमन ला सीहोर वाले हो जाए करके। त अउ बताओ, ये जो ये दे कीचड़ हवे आगू में, अउ यहाँ बैठे हो त अच्छा नहीं लगत होही आप मन ला तो? अरे का बताऊँ बेटा, जब आके बैठे रहेंव ना, ओदे करा, अतना पूरा फीज गे रहिसे गदगद ले। अच्छा। अउ फीजे में भी बैठेच रहे हूँ। अच्छा। अब भोले बाबा के शरण में, भोले बाबा फीजथे तो मैं काबर नहीं फीजूँ? अरे देखा तो, अइसन भक्ति है कि भोले बाबा अगर भींग सकथे त हम काबर नहीं भींग सकन? अउ भोले ऊपर जल चढ़ा सकथन, ओला नहा सकथन त हम भी नहा सकथन। तो हम नहा सकथन बेटा, है कि नहीं? अउ नहाए हन आज। अउ नहाथे अउ दिन भर नहाए भी है अउ रहे भी है। हाँ, नहाए हन। ये तो आप मन इही मेर बैठे रहो हो। वाह दे करा। वाह दे, वहाँ मेर तो पंडाल के घलो के छाँव नहीं रहिसे। पूरा नहीं, कच्चा हो गे रहेन बेटा, पूरा कच्चा हो। पूरा कच्चा हो गे रहिसे, तभो ले बैठे हे। अउ अब त कैसे कपड़ा ला कहाँ सुखाए? अरे पूरा कच्चा में तो हवन, अभी तक कच्चा में हवन। अगर ये स्थिति अगर घर में हो जाती ना, अपन ना बहू ला, लइका ला, सबो ल बखान डारती, सब बोल डारती। अच्छा, हमको सिखा रिया है। कि तुमन मोला कपड़ा नहीं देवत हो, नहीं बनात हो, लेकिन यहाँ का है कि शिव के भक्ति है, तभो ले मन हा डटे हुए, कोई नहीं बोल सके। यहाँ कौन ला बोल सकता है, नहीं? हम भोले बाबा ला कही सकथन, बाकी कोनो नहीं बोल सकन हम। भोले का आशीर्वाद है सब। बिल्कुल, बिल्कुल, भोले बाबा ला कही। ठीक है, हो गए, कुछ हाँ, भाई के बेटा, भाई के, हो गए ना? बहुत, बहुत। हाँ, नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। हाँ, एक सहारा है। बाबा एक सहारा है।